देखी चोली की चीज के रानी छौड़न के बड़ा परेशानी। एकदम वीडियो पूरा जबरदस्त शूटिंग लिया गया, एकदम खतरनाक। मेरा वीडियो गड़फा रहे हैं, वीडियो में बने रहे, सीधा तेल लगा के मार देंगे जरिया जार बिहार पार। हाँ कि नाम बसंती अब गाड़ खंती, आई हूँ मैं बंगाल से। कहाँ आई हो थोड़ा बता देना, वीडियो में मजा आएगा। उसके बाद मारेंगे तेल लगा के एकदम जर जरा देंगे। साले तभी मैं हाँ कि बिहार के गली में आइए, थोड़ा बच कर रहना। इधर लड़का बुतरू बुढ़वा जमन का एकदम सब एकदम टेल देगा, एकदम मौका देके। थोड़ा एकदम आराम से रहिएगा, थोड़ा बम गोला है ना तो वो भी साफा चाट कर देगा। लगता है सामान तुम्हारा सही है, इसके लिए तो नाम मशहूर है। थोड़ा हमको भी चिखाना कैसा लगता है खट्टा मीठा तीता, उसका बाद ही तो ले चलेंगे उधर अंधेरिया में। मेरे जवानी पे मार होता है। हाँ, कि वो तो मैं भी जानता हूँ, मार होता है जवानी पे नहीं, एकदम सीधा चमड़ी पे मार होता है, जवानी पे मार नहीं होता है। बस हम भी थोड़ा आगे आइएगा वीडियो में, जा जरा के मारेंगे सीधा सरसों के तेल लगा के। बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने? बड़े बड़े बाहुबलियों में। हाँ, कि मेरी जवानी को मार होता है बड़े बड़े बाहुबलियों में, छोटा मोटा आदमी इसको टच नहीं कर सकता है भाई। एम सीन शूटिंग जबरदस्त है, सॉन्ग भी एकदम जबरदस्त। रोशन लाया आइए, रोशन रोही को देखते हैं क्या सीन दिखाया गया है, एकदम जबरदस्त है, वो भी होगा। आप लोग बने रहे वीडियो में, एकदम दबा के शेयर की। देख चोली के चीज के रानी। हाँ, कि राजा जी देखी चोली के चीज के रानी। थोड़ा और आगे आइएगा, एकदम वीडियो में मजा आएगा। जो हिसाब से हम बताए लगते एकदम पूरा झरिया झारखंड भारे रहेगा। वीडियो में बने रहे। रोशन रोही के अगर फैन है तो कमेंट कीजिए दबा के, बताइए सॉन्ग कैसा लगता है। नहीं सुने जाके सुन सकते हैं, एक कुछ सॉन्ग ज़्यादा ही ट्रेंड कर रहा है इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे भी आप लोग जाके सुन सकते हैं। छौड़न के बढ़ो परेशानी। हाँ, कि देखी चोली के चीज के रानी छौड़न में बड़ा परेशानी। सबसे ज्यादा परेशानी हमको दे दिया था रोशन भाई। लगता है झड़िया झाड़ में एकदम जाना पड़ेगा लेके हमको एकदम उधर ही। देखी लहंगा के चीज के रानी। कि देखी लहंगा के चीज के रानी छौड़न में बड़ा परेशानी। कहीं ना कहीं रोशन एकदम मगही में सबसे हट के काम कर रहा है, सबसे ऊंचा तक लगता है एकदम उड़ान लेने की कोशिश कर रहा है। मगही में किसी को एकदम बोल के बिस्तरिया लगता नहीं रहने देगा रोशन रोही। जिस पर किसी एकदम साफ करने में लगा हुआ है कि लगता है किसी को एकदम मार्केट ही नहीं चलेगा, जैसा रोशन रोही कर रहा है। आप लोग उसका फैन है तो वीडियो पे कमेंट कीजिए, लाइक कीजिए, बताइए।